तेरे मैह्लां दे बिच-बिच वे बाबल डोला नेइयों लंघदा। इक इट्ट पटा देआंगा, धिये घर जा अपने। सचमुच दोस्तो, कौल करारै कन्नै बज्झे दा ऐसा बाबल दा रिश्ता, जिदे अग्गें धी फरियाद करदी ऐ, ते जिदे प्रांगण दे बिच में अपना बचपन बिताया, जेह्दी गोदी दे बिच बेहियै में लाड कमाया, जिनें भैनें भ्राएं कन्नै अठखेलियां, जेह्ड़ी दादी दादे दी गोदी दे बिच ओह् कत्थां सुनियां, अज्ज उस घर दे आंगन दे बिच्चों मेरा पैर बाह्र रक्खने गी दिल निं करदा। इक नमीं-नमीं चूड़े आह्ली नूंह् बैठी दी ऐ, कुसै दी धी ऐ, इस घरा दी नूंह् बनियै अज्ज चूड़ा लिशका दा, ताजा-ताजा दर्द होंदा अपने बाबल दे घरा अपना कदम बाह्र रक्खना। उं'दे कन्नै गल्ल-कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? निशा। निशा जी, गल्ल करने कोला पैह्लें निशा आई ऐ। उ'आं चेता प्योके आह्ली भेखी औंदा ना? हां। किन्ना चिर होई गेआ ब्याह् होए दे? 1.5 म्हीना। 1.5 म्हीना, अजें ताजा-ताजा गै बिछोड़ा होए दा। मंदा लगदा प्योके दा? हां जी। किन्ना? बड़ा ज्यादा। बड़ा ज्यादा लगदा। आखदे भई जे सौह्रे घर प्यार मिली जा ते प्योके भुल्ली जंदे। इद्धर ते अजें सगन गै थ्होआ दे होने न, प्यार ते मिला दा होना। अजें ओह् सस्सू आह्ली घरैखी निं पेई ऐ। नेईं। त्यारी ते होनी ऐ, झल्ली लैनी गल्ल जां पटक जवाब देना? नेईं। केह् सिक्खेआ थ्होई मां-प्यो दे घरा जिसलै कदम चुक्केआ हा, भई सौह्रे घर जाइयै कि'यां रौह्ना? प्यार कन्नै रौह्ना, जवाब निं देना, बस सारें दी गल्ल मन्ननी। गल्ल भई जे कोई आखै ते जवाब देई लैचै, फिर ब'न्नना कि'यां उस जवाब? ब'न्नना पौंदा। मजबूरी कन्नै जां दिल करदा बोलने? नेईं, मजबूरी कन्नै निं। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने, किन्ना मुश्कल होंदा ओह् जेह्ड़ी गल्ल असें आखी कि बाबल दे घरा पैर जेह्ड़ा ओह् डोली च रक्खना, अजकल डोली निं, अज्ज ते उड्डन खटोले ऐ, बड़ी तौले किक मारो ते घर पुज्जी जंदी ऐ स्टार्ट करो। बड़ा मुश्किल होंदा उसलै मां-प्यो गी छोड़ना। अपना बचपन चेता औंदा, ओह् बाबल दी गोदी च खेढना? हां जी। इक रिश्ता आखदे न मां-प्यो कुड़ी वास्तै दो बनदे न, इक जन्म दिंदे, इक धर्मा दे। सब तों ज्यादा हक केह्ड़े मां-प्यो दा होंदा? दुविधा च पेई गेदे। जिंदे कोल ऐ, उं'दे ज्यादा। हक इद्धर गै ऐ, मां-प्यो दे जित्थै शरारतां कीती दियां, जित्थै खेढां खेढी दियां, उत्थै लाड प्यार दा हक ही, हून कम्म काज दा हक इद्धर गै। इक गल्ल खास करियै ज्यादा कुड़ियें गी मिलदी ऐ सुनने गी, शिकायत होंदी ऐ अपनी सस्स सौह्रे कोला उल्लै। बाबल दे घर आखदे खुद मुख्तियारी ऐ, कोई बी गल्ल ऐ खु'ल्लापन ऐ, हस्सियै मंगी बी लैना कुछ बाबल कोला मंगना होऐ, पर सौह्रे घर आनियै संकोच करना पौंदा। अगर उ'ऐ लेहा खु'ल्लापन घरा च मिलै ते फिर कोई फर्क लभदा? नेईं। कदें सस्सू दे गोड्डे बी दबाए? नेईं। दाऽ निं लग्गा दा। उ'आं सैकंड ईयर तगर पुज्जे दे, इक दो औंदा? आंदा ऐ। 59 किन्ने होंदे? 69। 69। बिल्कुल कसूर उ'नें मैडमें दा जि'नें पढ़ाए दा। अज्जकल 1-2 आह्ला जमाना दोस्तो, नमीं पीढ़ी ऐ, इक दो नहीं औंदा। तित्थां बी नहीं औंदियां, ओह् परानियां गै ही, पढ़ेआ दुतिया तृतीया गांदियां हां। ते श्राद्ध पितर बी होंदे हे, ते उ'नेंगी पता होंदा भई केह्ड़े दिन साढ़े श्राद्ध पितर होंदे न। एह् साढ़ी कोशश कुसै दा मजाक उड़ाना निं, पर अस अपने संस्कृति दा आपूं मजाक बनी चुके दे आं। क्यों? क्या अस आपूं भुलदे जा करने आं?